तो जय जोहार संगवारी हो, आप मन के स्वागत हे मोर यूट्यूब चैनल सरस राजा सीजी ब्लॉग में। त अभी संगवारी हो, शाम के मौसम हो गए हे अउ दिन के 6 बज गए हे। त हमन सोचेन कुछ मौज मस्ती हो जाए करके, त हमन निकल गए वीडियो बनाए बर। त संगवारी हो, वीडियो बनाते बनाते ना हमर घर में अभी आ गए हे बजरंग बली, अउ हमन छत्तीसगढ़ी में ओला का कहिथन, बेंदरा कहिथन। त संगवारी हो, हमन तुमन ला बेंदरा देखाबो, अउ बने रहा मोर ब्लॉग में। त हमन जाथन बेंदरा देखाए बर। तो चलो संगवारी हो, अभी बेंदरा देखा, बहुत सारा हे संगवारी हो बेंदरा, आप मन ला देखात हंव मैं ह। तो संगवारी हो, कतका कतका बेंदरा आहे, ए देखा अतेकन बेंदरा बैठे हवय। अउ वहाँ दो पेड़ कुती ल देखला जी, वहाँ पेड़ में बिक्कट अकन बेंदरा बैठे हे। अउ सब्बो मन ताप के पानी पियत हवय। पी लो जी बेंदरा हो, पता नहीं जी कब के पानी पिए हे ना कब के। तेल पियन देथन हमन ह। त संगवारी हो देख लो, कतका कतका छोटे छोटे बेंदरा हवय। रुक, दांत ल दिखावत। दिखात हंव। डंडा लात हंव, ज्यादा हुसियारी मार नहीं त फिर। जब मैं प्यार से इंकर मन पर देखा संगवारी हो, हमर कुकुर ला कैसे बेंदरा सन खेले चल दे हे ते। बाबू, थोड़ा पीछे आ जा। संगवारी हो। वो वाले बड़े वाले बेंदरा हे, जावत हे, दांत ला दिखावत रहिस हवे। हाँ, चल दी। भगा गे। संगवारी हो, बड़े वाला बेंदरा हा गे रिहिस हमर पानी पिए बर, अउ पानी पी के अरे, बड़े वाले बेंदरा। संगवारी हो, हमन ला किसोरत रहिस हवे। देख, ए कुकुर सन कइसे खेलना संगवारी हो, ए बेंदरा देखो, ये छोटा वाला है। बहुत मस्ती करत हे कुकुर सन। अउ दो हाथ तो कुकुर भी आते रहिथे अपन मम्मी के। अउ ओकर मम्मी ओती बर चल दी। अउ वहाँ देखो, देख संगवारी हो, कइसे कुकुर सन खेलत हे अउ समझ, अपन संगवारी समझ ले, देखत हव। तो संगवारी हो, देखा सकत हव, कतकी छोटे छोटे बेंदरा धर के आए हवय एमन ह। ये दे, अब बहुत सारा हे संगवारी हो, हमन काय बतान, आप मन खुद देख ला। कइसे बैठे हवय ते, छत में बैठे हे, पेड़ में बैठे हे। ये दे, छोटे बेंदरा ल देख ले, कइसे तपत हे। कइसे जी संगवारी हो, बने बने? राम राम। हैं? राम राम जी, राम राम। ये वाली कुकुर सन मस्ती करत हे। संगवारी मन राम राम नहीं कहा जी, मस्ती करे में एकदम बिजी हे, तइसे लगथे मन ह। देख कुकुर, कुकुर पर तो देखा संगवारी हो, कइसे एकदम ओला खिलौना बना ले, बेंदरा नान नान मन ह। वहाँ देखो, ओकर पूछी ल धर के चढ़त संगवारी हो, वो देखा, वो दे, ओकर पूछी ल धर के चढ़ गे। ओला देखत हव? देख ले, अपन लइका लोग खेले बर जाहूँ कहाथे, वो दे, वो दे छोटे से लइका, तो मत जा बेटा, अइसे कहि कहाथे ओला। तो नहीं जानते हो, देखत हव संगवारी हो। तो कुकुर भी बेचारा थक गे हे, आगे उदास होके, देख सकत हव। तो कइसे जी बजरंग बली, जा, जा खेलबे तोर मितान सन, जा पानी पीबे, ले पी ले, पी ले। वही दे, तोला त नहीं पियन देंव कहाथे, वो दे आगे। हाँ, हाँ, छू रे, छू, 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 छू। अई, दोनों तीनों झन खेलबो कहिथव या? ओहो, का बर यार संगवारी हो, तुमन हमर मन से बोलव नहीं, त तुमन ला नेवता देथन भाई, घर में पधारा अउ भात पानी अउ पसिया उसिया सब चीज ला खा पी के जावा। चलो थोड़े रहो यार, हाथ गोड़ धो डरेव, पानी वानी पी डरेव, अब चाहू चलो ना गा महाराज हो। त संगवारी हो, मतलब नेवता देत हव, तभो ले मन ह नहीं जाते, पता नहीं इंकर मन में का चलत हे। अउ दोला देख तो संगवारी हो, दे, वो दे, कइसे खावत हे, वो दे, वो दे, लीम पत्तर, वो दे, देख ले कइसे खात हे ओला। त संगवारी हो, एक तरफ अउ आथन, पूरा बेंदरा मन ला देखाबो, एती पर अउ बइठे हवय बड़कन मन ह, एती आजी। त संगवारी हो, एक ठन बेंदरा एती बइठे हवय, ये देख ला। त एहा हमन ला कइसे दांत ला देखात हवय, त हमन ओकर दांत ला देख के नहीं डरने वाला। हमन तो तुंहरे पूर्वज ह, तहीं त हमर पूर्वज ह दादा। भुला गेच का ओ दिन ला? देख ले संगवारी, कइसे जावत तेला। ये दे, हमन ला देखत देखत डरवावत हे, पता हे हमन ला। अब पानी पिए ल जाही उहू ह। अउ देख संगवारी, पानी पिए ल जात हवय। ओ दे, कइसे पानी पियत हे ना। ओ दे। ओ दे, पानी पियत हवय। देख तो, मुड़ी निहार के पानी पियत हे। त इही मन ल कहिथे संगवारी हमन ला। इनकरे पूर्वज, हमरे पूर्वज हरे मन ह कहिके। देख ले, दे बेंदरा कइसे बइठे ते रे दे। जा, हेलो मिला के आ जा। हेलो, हेलो संगवारी हो, हेलो, कोनो तो हेलो मिलाओ। काए? पेड़ ला देखला जी, कैसन अकन बैठे थे पेड़ में, वो दे, जैसे देखा संगवारी, पेड़ में कहीं फल नहीं लगे रहिथे, आमा मन ह एकदम रटर रे फरे रहिथे, तइसने पूरा बेंदरा मन फरे हवय आमा पेड़ में। सॉरी, सॉरी, बमरी के पेड़ में देख सकथा। ए दुहू आथे पानी पिए बर। ये देख ला संगवारी हो, इहू जाथे पानी पिए बर। वही दे बेचारा मन ह पानी प्यास में मर। तो देख ला कैसे चाप दिस संगवारी हो, बेंदरा देखत हे कैसन चापत हे ओला। वही दे ओला चाबत हे संगवारी हो। वही दे। ई, ई, ई के को दे, उहू आगे देखत हर पानी पिए बर। अउ दो त अकेला मगन हे संगवारी हो, दो ला देख सकत हव। मैं डंडा धरे हूँ, काबर कि ना, हमन ला दू चार ठन बेंदरा मन नहीं दौड़ाए, दौड़ाए कस करत रहिस हे, त हमन डर्रा गे रहे। अउ देख रहे हो, ओते कन बेंदरा हवय, हमन ला दौड़ाती त भाग भी नहीं पाते। का सेती बेंदरा मन अब्बड़ भागथे। त संगवारी हो, देख ल, बेचारा मन ह पता नहीं कब के पानी पिए हे ना कब के, अउ हमर घर में आए हे, त पानी पियत हवय ये मन ह। ये दे, ये देख ल संगवारी हो, कइसन अकन हे बेंदरा, पूरा ओ पार बाड़ी के ओ पार भी बैठे हवय बहुत अकन बेंदरा मन ह। आप मन ला दिखा सकथव अउ दिखात घलो हव। भाई देख तो संगवारी हो, नानचुन चोट्टी बेंदरा, नानचुन चोंटाली बेंदरा, ओ देख ले, ये जूम करके दिखात हव, ये देख कैसे तपत हे, ये देख, नानचुन हरे संगवारी, एकदम पीला वाला, बिकट तपत हवय, खेलत हे, कूदत हे। ए तो ओकर मितान आगे संगवारी हो, देख लो कैसे करत तेला हे ते, ये दे, वही दे, डर्रा के भाग गे, ऐस तहन। देखा तो संगवारी हो, एमन झगड़ा हो, हाथ, हाथ, हाथ। देख कैसे कुकुर बर खखवात हे एक ठन बेंदरा ह। देखत हव संगवारी हो, वाहे दे, वाहे दे, वाहे दे, वाहे दे। आ दे, इनकर मन के झगड़ा मात जही तइसे लगत हे। वाहे दे, वाहे दे। देख ला संगवारी हो आप मन भी कि बेंदरा कतका खतरनाक रहिथे तेला। वही दे। ना ते। खतरनाक हे संगवारी हो बेंदरा हा। वही दे। अकेला दुकेला जाए के लायक नइ हे संगवारी हो, बेंदरा बड़ खतरनाक हे। कइसे करत बेंदरा तो देख संगवारी हो, ये दे दोनों प्रेमी बैठे हवय ऐसे एक जगह, वही, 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 वही दे, देख तो कइसे करत हे। ओ कहात संगवारी, मया कर ले ना, मया कर ले कहिके, मैं नइ करूँ का, अइसे ही कहात हूँ हा। वही देखत हो ना ते। अउ तिल घलो देख रहा था, चोंटी चोंटी बेंदरा मन ह अभी तपत हवय। एमन तो तपते रही संगवारी हो। त अउ देखात हूँ, तुमन अभी ब्लॉग में बने रहा हो। एती बर चलथन संगवारी हो, हमर सास परी, हमर डेढ़ सारा हा काय करत हे ती देखो। देखो संगवारी हो, ये दे। आमा खावत, आमा। अउ परी काय खात? फोकला। अउ परी काय खात हे परी तैं ह? आमा के फोकला खात हस बेटा। कइसे मीठी हे? हैं? कइसे? देख दे परी। आमा खाए में बिजी संगवारी हो अभी परी ह। वही दे। तऊ देख रहा था एती घर के अंदर ला, एमन काय काय करत हे। ए दे, दे हमर सारी ह एती तेती करत हे, अउ हमर घरवाली घलो एती तेती करत हे। ए दे आगी जलत हवय अउ सब्जी के तैयारी चलत हे। संगवारी हो, आप मन ला कइसे लगिस हे बेंदरा के मौज मस्ती हा? अउ मोला तो मस्त लगिस हे, हमू मन मौज मस्ती कर डरेन। कुकुर मन ला घलो देखो संगवारी हो, ओहू मन मौज मस्ती करिस हवय। त संगवारी हो, आप मन बताहू कि हमर छत्तीसगढ़ी में बेंदरा कहिथन, ओला तुमन ह, तुंहर साइड का कहिथे तेला, अउ बताहू कि आप मन ह कतेक दिन के बाद देखत हव तेला। तो संगवारी, प्लीज, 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 मोर पत्नी के चैनल ला सब्सक्राइब करके जाहू, अउ आप मन ह अपन ख्याल रखू। तो मिलथन नेक्स्ट ब्लॉग में, अभी के लिए टाटा।